तो का हाल बा भाई लोग, आज हम एगो नया वीडियो लेके आ गए बानी जौन कि अभी खेसारी लाल के एगो गाना मस्त गाना आयल है आवत जीजे जी से सीख ल, उहे गाना के आज हम रिव्यू करे वाला बानी। तो तू लोग एकदम वीडियो में बन रही लोग, बड़ा मजा आई रिव्यू करम। तो देख लो लोग, ये गाना अभी एकदम 1 घंटा होता, आई गाना आयल है जीजे जी से आवत सीख ल, बहुत ही बढ़िया गाना बा। तो गाना के हम लिरिक के और धुन के बात करम तो बहुत बढ़िया गाना बा भाई लोग, एकदम मस्त दिल चप्स गाना बा, एकदम सुनबो लोग तो तारा के दिल गार्डन हो जाई। सैया के सोझा हम जाइब कैसे, लाज बड़ी लागी बतियाइब कैसे। ई गाना के हम पहले ही रेटिंग दे देतानी, तो ई गाना के हम 10 में से 10 नंबर देम, काहे कि गाना बहुत ही बढ़िया बा। अब चलो लोग एक गाना के स्टोरी के बात करतानी, तो तू लोग देख लो लोग ई गाना में का बा स्टोरी हम तारा लोग के खुदे बतला देतानी। तो में जौन हीरोइनिया बिया नु उ खेसारी लाल के साली बिया, ठीक उ कहतिया कि हम सैया के सोझा जाई कैसे, लाज लागी हम बतियाम कैसे। तो हमें खेसारी लाल यादव कहत रहन कि तू घबरा मत, आवत जीजा जी से सीख ल कैसे जाइल जाला, कैसे का कइल जाला। यानी मतलब कि लड़की कुछ गलती काम कइले होई तो ये अपन मतलब पति भी जाए में शर्मातिया, वही पे खेसारी लाल यादव गाना निकले बान और काफ़ी प्यारा गाना बा भाई। जदी रुस जाई है पियावा तो आवे ना समझ में मनाइब कैसे। अभी हीरोइनिया कहती है फिर कि सैया जी अगर हमार रूस जइहन तो हम मनाइम कैसे। तो वही में खेसारी लाल यादव कहत रहन कि जवन जवन हम हम तू पाना पर लिख ल आ आवत जीजे जी से सीख ल। गाना के माध्यम में जैसे जैसे मतलब कि लिरिक बा और जैसे जैसे धुन बा उ माध्यम से खेसारी लाल यादव बहुत ही मस्त गाना डांस कैले बारन। और भाई वीडियो क्वालिटी बतलाम तो हाँ वीडियो क्वालिटी तो और मस्त बा। तो चलो लोग भाई, अब इतना सब चीज़ हो गल, तब हम गाना के लाइक के व्यू के बारे में बात बतला देता। तो भाई लोग देख लो, अभी एकदम राइट 1 घंटा होता 4500 पर व्यू चल गए और 15,000 पर कमेंट चल गए बा। कहता गाना ट्रेंडिंग सेक्शन में जाए कि ना, तो भाई हम कहतनी आज शाम ले आराम से ट्रेंडिंग सेक्शन में या तो 10 से लेके और 1 नंबर के बीच में जरूर रही। तो भाई लोग हम मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक जय हिंद जय भारत।